संगवारी मन ला मोर जय जोहार। स्वागत हे फिर से आपके अपन कार्यक्रम निमगा लबारी मा। संगी हो, कथे ना, जेला सत्य के ज्ञान के प्राप्ति होथे, वो धैर्यवान हो जाथे, शांत हो जाथे, ओला मोक्ष के प्राप्ति हो जाथे। जब आत्मज्ञान मिलथे, तो उतना ही आदमी गुणवान हो जाथे। तो आज के जो हमर पहुना हे, वैसे ही ओला सत्य के ज्ञान के प्राप्ति हो गए हे, आत्मज्ञान के प्राप्ति हो गए हावे, भगवान के रूप में हो गए हावे। तो आवा ओकर तीर गोठ बात शुरू करी। स्वागत हे आपके हमर कार्यक्रम मा। जय जोहार। ए जोहार पलागी मा कुछ नी राखे हे रे बाबू, ए सब दुनिया के दिखावा हे, छल कपट हरे, ए सब आडंबर हरे। त का ह सही हरे बाबा, तुइच बतावा भाई। देख बेटा, पूरा दुनिया ह अज्ञानी हरे। जब आत्मा ले परमात्मा से भेंट होथे ना, तब ओला ज्ञान के प्राप्ति होथे, तब ओला मोक्ष के प्राप्ति होथे। आप मन के कहना ठीक हे, लेकिन पहुना मन ला जोहार पलागी करे पड़थे ना भाई, अउ आप मन तो ज्ञानी आदमी हरो। जोहार करेच के मन लागत हे, त बोल जय इतवारा। जय इतवारा? ए जय इतवारा का हरे भाई? ते कह ना भाई, जय इतवारा। जय इतवारा। जय इतवारा। जय इतवारा तो बोलवा देया, फेर जय इतवारा के का मतलब हे, तेला तो बतावा। देख, कोनो कथे जय राम, कोनो कथे राधे राधे, कोनो कथे जय गुरु, ए गुरु, ओ गुरु, वैसे ही मोर जय इतवारा। अरे भाई, वो सब मन जेला जेला अपन भगवान मानथे, गुरु मानथे, वो प्रकार के ओमन के नाम लेके अभिवादन करथे। त तें का समझत हस? मैं फोकट म जय इतवारा कहत हंव? त इतवारा ह कोन देवी हरे? बहुत महान देवी हरे। मोला अंधियार ले उजियार में लेगोइया हरे। मोर जनम के तोरइया हरे। मोर जिनगी के बदलोइया हरे। मैं तो आज तक नइ सुने हों ए नाम के। कहाँ सुनबे? मोर पर्सनल देवी हरे। पर्सनल देवी? खैर, अच्छा, पहले ये बतावा कि आप मन ला आत्मज्ञान के प्राप्ति कैसे होइस? हाँ? देख बेटा, यह एक दिन के बुता नोहे, एकर बर घोर तपस्या करे बर लागथे, तब जाके इंद्री मन जागृत होथे। एला हाथ के लाड़ू समझे हस का? त कोन डोंगरी में तपस्या करे बर गे रहा? एकर बर डोंगरी जाए के जरूरत नइ हे मोला। मोला घरेच म ज्ञान के प्राप्ति होइस हे। अच्छा, घर में कैसे होगे? हर रोज प्रवचन सुनथों मैं हा। काकर प्रवचन सुन के? मोर गुरुवाइन देवी इतवारा के। त आप मन टीवी में सुनथव का प्रवचन? आजकल तो भाई साधु महात्मा मन के प्रवचन टीवी में 24 घंटा चलत रथे। टीवी चालू करे के जरूरत नइ हे मोला। फेर टीवी कस 24 घंटा चलत रथे प्रवचन मोर गुरुवाइन के। अच्छा, त घरे म बुलाए हे का तुंहर गुरुवाइन ला? हाँ? बुलाए हंव, घर लेके आए हंव, वो भी पूरा 150 आदमी के संग, वो भी डीजे बाजा के साथ में। 150 आदमी डीजे के साथ? हाँ? हाँ, पूरा 150 आदमी गे रहेन बरात म, वो भी मनीष कौशिक के डीजे ला लेके। बरात? बरात तो अपन घरवाली ला लाने बर जाथे जी। त मोर गुरुवाइन इतवारा देवी ला कोने कहत हस? मोर बाईच तो आय। एकर मतलब ये कहत हवा कि आप मन ला अपन पत्नी से ज्ञान प्राप्त होइस हे। त फेर का, मोला मोर बाई से ज्ञान प्राप्त होय हे। पहली मैं जोजवा रहेंव, अब मोर पूरा आँखी खुल गे हे। मतलब आपके घरवाली ह एतके ता परम ज्ञानी देवी हरे। त फेर का, मैं ओकरे करा कान फुकवाए हंव। जय इतवारा। खैर, अच्छा ये बतावा, आप ला कइसे पता चलिस कि आपके पत्नी ह परम ज्ञानी हरे? फागुन के महीना चलत रहे, मोर फूफा के फोन आइस, कहिथे, "चार पारा म बने लइका हावे बेटा, परन दिन आत हों, तियार रहिबे।" मैं कहेंव, "ठीक हे।" फेर हमन लइका देखे गेन। त ओला देख के गोठ बात करके पता चलिस का? ओतका बेर पता नइ चलिस। फेर कब पता चलिस? बिहा माड़ गे, रामनवमी के दिन रहे। आगी के सात फेरा लेन, अउ मोर इतवारा गुरुवाइन ला लेके घर आए। त फेरा लेत रहा तब पता चलिस? तभो पता नइ चलिस। अरे त पता कब चलिस तेला बता ना। ए दे, तोला अभी मोक्ष नइ मिले हे बेटा, एकर सेती तोला धीरज नइ हे। अगर परम ज्ञान मिले रहतिस त शांत रहिते। ठीक हे बाबा, अब तो बता दे। मोर बइद तो रहे ज्ञानी, रोज कोई ला कुछु न कुछु ज्ञान देत रहे। कभू मोला, कभू मोर दई ला, कभी बाबू ला, कभी भौजी ला, लेकिन ओकर ज्ञान के गोठ कोई ला समझ नइ आत रहे। फेर का होइस? के महीना रहे, धरती ह आगी कस सुलगत रहे। मैं ह भूखन प्यासन काम बुता करके घर आए, त घर में महाभारत फदके रहे। घर म साग भात चुरे नइ रहे। मोर बाई ह गीता के ज्ञान देत रहे सबके। फेर ओकर ज्ञान ला कोई नइ समझत रहे। मैं दाई करा जाके पूछेंव, "का होगे दाई?" ओकर बाद फेर? दाई कथे, "का होही? तोर घरवाली कहत हे कि हमन सब कोई बर भात साग रांधे नइ सकन, हमन दूनों झन बर रांधबो, हमन अलग रहिबो। अउ एदे भात साग रांधे नइये, अउ मुंह ल फुलो के कुरिया म खुसरे हे।" त तोर घरवाली ई ज्ञान देत रहिस हावे? अभी तहूँ नइ समझे हस, अभी तहूँ अज्ञानी हरस। तहीं समझा दे ज्ञान ला। पहली महूँ नइ समझे रहेंव ओकर ज्ञान ला। अउ तमकत कुरिया में घुसर के मोर घरवाली ला पूछेंव, "कइसे भात साग नइ रांधे हस?" फेर का कबे, तीर म कांसा के लोटा ह ओकर पछर के माढ़े रहे, ओही म फेंक के मोर माथा ला मारिस। ए दे रे, फेर? फेर का हे, मोर ज्ञान के आंखी ह ओही दे बग ले खुल गे। अउ मोला आत्मज्ञान मिलना शुरू हो गे। ई ह तोर ज्ञान हे? तें का जानबे, एतका ज्ञान मिले हे मोला। अच्छा, चल बता तो का का ज्ञान मिलिस हे? सुन, मोला का का ज्ञान मिले हे, मोर तो आंखी खुल गे। हमर बहिनी ह हर महीना हमर घर म आ जाथे। वो हमर मया म थोरी आथे, लोरे बटोरे आथे। अउ ओकर नजर तो हमर जमीन के बंटवारा म हरे। एकर ज्ञान मोला नइ रहिस हावे। ये ज्ञान मिलिस मोला हमर बाई से। हमर फूफू दीदी चार-चार महीना म आत रथे। वो हमला देखे थोरी आथे, घर म राजनीति करे आथे। हमर दई ला अपन बहू मन संग लड़वाए आथे। अउ का करही, दार बरा खा के जाथे। ये बात के मोला ज्ञान नइ रहिस, अउ ये बात के ज्ञान बताइस मोर बाई ह। ते तो भारी समझदार हो गे। ये तो कछु नो हे। अउ सुन, मोर छोटे भाई घूम घूम के खात हे, कछु काम बूता नइ करत हे, अउ मोरेच कमाई ले पूरा घर चलत हावे। ये बात के मोला पतेच नइ रहिस हे, अउ ए ज्ञान ल दिस मोर बाई ह। अउ कछु ज्ञान? पूरा आरा पारा के आदमी, जेमन ल मैं भैया भौजी कहूँ, कका काकी कहूँ, पूरा मोर बर जलत हावे। अउ ये बात के मोला पतेच नइ रहिस, अहू ज्ञान ल दिस मोर बाई ह। अच्छा, ये सब तो ठीक हे, एक बहुत बड़े ज्ञान के रहस्य मिलिस, तेकर सामने ये सब ह कछु नो हे। का ज्ञान पाए? मोर दई ददा ह सबसे बड़े दुश्मन आय। पूरा परिवार के सबसे मया हे, लेकिन मोर सिर्फ पैसा से मतलब हे ओमन ला। ये बात के मोला पता नइ रहिस, अउ ये ज्ञान दिस मोर बाई ह मोला, तब समझ में आइस मोला। जब आप मन ला आत्मज्ञान के प्राप्ति होगे, सत्य के प्राप्ति होगे, त आपके जीवन में कछु बदलाव, का फायदा होइस एमे? आज मोर खुद के घर हावे। हाँ? वो कइसे? जय इतवारा। मोर गुरुवाइन बाई ह मोला समझाइस, पूरा परिवार जलत हे तोर से, सिर्फ तोर पैसा से मतलब हे, तोर कमाई से मतलब हे। चला ना हमर मइके म रहे जाई। मैं कहें ठीक हे, ज्ञान के बात देत हावस। पहली मैं हमर घर के लेंटर घर में रहत रहें। अब ससुराल में मोर खुद के कुरिया के झोपड़ी हे। कालेच करइन पान छा के आए हंव। करइन पांछा के आए हवस। तोर गांव के लेंटर घर ल छोड़ के ससुरार के कुरिया में रहत हवस। तोर ज्ञान के सतौरी धरों रे, चल निकल इहां ले। कोन कोन ल बला लेथा यार। संगवारी हो, आज बस एतके। अगले कड़ी में फेर नवा पहुना संग गोठ बात करबो। तब मोला देव इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।